जय जोहार, नमस्कार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन जइसे जानत हव, नवा जुन्ना कलाकार मन से आप मन ला मिलात रहिथन इंटरव्यू के माध्यम से। वइसने ही कला जगत से जुड़े हुए अनेक विधा के कलाकार मन से आप मन ला रूबरू कराथन। वइसने एक विधा से जुड़े हुए हमर पास एक कलाकार हवय हमर संग म, जेकर नाम हवय करण कुर्रे, जेन भाई ह भाव पक्ष एवं एक्टर कलाकार हवय। तो ओ भाई से हमन गोठ बात करबो अउ जानबो ओकर कला जगत के जर्नी सफर के बारे म। तो करण कुर्रे भाई, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय। सबले पहिली आप मन बताहव कि भाव पक्ष के कलाकार हव आप मन, तो कब से शुरुआत करे हव, ए लाइन में कब से आए हव? मोला तो लगभग 7-8 साल हो गिस होही ए लाइन म जुड़े हुए। हाँ। तो सबसे पहिली आप मन शुरुआत जब करे हो, तो कौन से कलाकार जो है जेकर मंच कार्यक्रम में स्टार्ट करे हो आप मन? सबसे पहिली स्टार्ट करे तो मैं अशोक लहरिया कलाकार रहिस हे ओ समय, अभी भी करथे वो ह। पहिली ओखरे कलाकारी म मतलब जा जा के कुछ सीखे हो। हाँ। त आप मन के कहाँ के रहने वाला हो, कतेक पढ़े हव अउ कब से शुरुआत करे हव, जइसे सन हे, ओला आप मन बताते। मैं ह ग्राम हरिन छपरा के रहने वाला, अउ अभी मोर जन्म रहिस हे सन 2001 म, लगभग अभी 24 साल के आसपास। 7 साल होत हे के कलाकारी लाइन म मोला आए, अउ चलत हव, आगे बढ़ते भी रइहूँ। हाँ। लोक कला मंच म भाव पक्ष में जाथव, ओकर अलावा ऑडियो वीडियो में जइसे एक्टिंग के, डांस के भी काम करथव? हाँ, जइसे भी कोई भी शूटिंग होगे, कुछ भी होथे, तो हमन ला फोन आथे, तो हमन जाथन अउ करथन भी, के साइड रोल हे, के हीरो के भी रोल होथे, कोई भी रोल कर लेथन। हाँ। तो अभी कतेक झन हे जिन कलाकार उनकर मंच में आप जा चुके हव, अइसे कुछ सुरता होही? हाँ, अइसे तो जात रहे मैं रवि जोशी के साथ म। अब वो कुछ कारणवश ओखर कुछ होगे तो वो कर नहीं पाथे अभी। फिलहाल अभी ओखर कार्यक्रम जो चलात हे संदीप लहरे भाई, ओखर साथ में भी कंटिन्यू चलते हव मैं ह। हाँ। कलाकारी के अलावा आप मन का करथव? का कुछ निजी काम हवय? कलाकारी के अलावा खेती भी हे, किसानी भी हे, कुछ भी जो भी काम रथे वो सब काम हमन कर लेथन। अइसे नहीं रहे कि कलाकारी हे तो कलाकारी ही चीज म चलते रही, अउ कुछ कुछ भी काम होथे अपन, वो काम ल भी हमन ह कर लेथन। कलाकारी लाइन म आप मन ला अपन अनुभव बताए हव, ओ अनुसार से आप मन ला रुचि रहिस हे कि अचानक से आए हो, अउ आए हो ए लाइन म, तो कतेक अच्छा लगथे ए लाइन में, ओला बता दे। वइसे तो रुचि बचपन से रहिस हे कलाकारी करे के, पर कुछ मैं पहिली कलाकारी नहीं करत रहेंव। गांव म एक पंथी रहिस हे, जइसे चलत रहिस हे, ओखरे के मार्गदर्शन से धीरे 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 आगे बढ़ेंव। पर कोनो मोला एक आदमी कहिस के साथ में अइसे कुछ करना हे कहिके, ओखर माध्यम से मैं जब आगे आया तो फिर आगे बढ़ते गेंव। हाँ, अइसे रहिस हे लक्ष्य। हाँ। अभी तो भाव पक्ष में हवव, तो भाव पक्ष के अलावा गाना उना गाए के, कुछ वाद्य यंत्र बजाए बजाए के भी आपके पास हुनर हवय कि नहीं, बताओ। अइसे तो अभी बजाए उजाए के हुनर नहीं हे, पर अइसे कुछ थोड़ा बहुत माइक में नाटक वाटक जइसे होथे, वो चीज के अतका दिन में अतका कुछ मिले हे, अभी कुछ ज्यादा नहीं होए हे। तो आगे आप मन डांस करतेच रहिहव कि गाना भी गाए के प्रयास करहू, कि मंच संचालन के करहू, कि ऑडियो वीडियो लाइन में आहव, यूट्यूब में आहव, अइसे कुछ सोचे हव? मन तो अइसे हे कि मतलब कि कुछ मंच संचालक ही बहुत अच्छा रही, मैं सोचथंव, अउ वही चीज ही मैं करना चाहत हंव, लक्ष्य वही हे। ठीक। त संगवारी हो, ये तो रहिस करण कुर्रे, जेन ह फिलहाल अभी हमर कला जगत से जुड़े हुए हे, लोक मंच से भाव पक्ष अउ ऑडियो वीडियो एक्टर हवय। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कइसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहव। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर ले हव, अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर कर हव। अउ जेन कलाकार भाई मनन इंटरव्यू ले बर बुलाना चाहत हव, तो ओमन बिल्कुल मोला संपर्क कर ले हव। मोर मोबाइल नंबर जेन हे डिस्क्रिप्शन म मिल जाही आप मन ला। तो संगवारी हो, आप मन से विदा लेथन अउ मिलथन अगले कड़ी म कोनो नवा जुन्ना कलाकार से। तब तक बर विदा देवव। जय जोहार। जय जोहार संगवारी।